जलाल साहब, इंतहाई अफसोस के साथ ये मैं कहूँगी कि मुस्लिम उम्मा का जो किरदार होना चाहिए था इस पूरी सूरत हाल में, मैं तो मुतमईन नहीं हूँ। बहुत शुक्रिया मोहतरमा। देखिए, सबसे पहली बात तो मैं ये कहूँगा कि बहुत फ़र्क होता है अगर आप किसी पाकिस्तानी तज्ज़िया निगार को आप दावत देती हैं या कोई और फॉरेनर हो और फ़लस्तीनी जिसके ऊपर बीत रही है। मैं ख़ुद गज़ा का हूँ, मैं ख़ुद फ़लस्तीनी हूँ। जलाल साहब, जलाल साहब, ये आपके ऐसे जज्बात हैं जो मेरे ख्याल से तमाम मुसलमानों के जज्बात हैं, लेकिन जो लोग कुछ कर सकते हैं वो लोग प्रैक्टिकली कुछ नहीं कर पा रहे। और आम जो घर में बैठे लोग हैं उनके जो जज्बात हैं वो यकीनी तौर पे ऐसे ही हैं जिन जज्बात का आपने इजहार कर दिया यहाँ बैठकर। जलाल साहब मेरे साथ मौजूद हैं और आप ये देख रहे हैं जी हम डिस्कशन कर रहे हैं, और जलालुल फराह साहब जो कि तर्जुमान है गज़ा के, और इस टॉपिक पर जितना अबूर इनको हासिल है और ये बड़े प्रोग्राम्स में गुफ्तगू करते रहे, पार्टिसिपेट करते रहे, ये इनके वो जज्बात हैं जो मेरे ख्याल से कैमरे की आंख से भी नहीं छुप सके, और तमाम मुसलमानों के यकीनी तौर पे यही जज्बात होने चाहिए। मैंने भी हमेशा फ़लस्तीन के हवाले से जब भी बात की, बहुत से प्रोग्राम जैसे हुए कि जिसमें नहीं इंसान कंट्रोल कर पाता, आपके जज्बात हैं जो आंखों से बह जाते हैं, क्योंकि हम दिल से तकलीफ को महसूस करते हैं। जब हम दिल से किसी चीज़ को तकलीफ को महसूस करेंगे और बेबसी महसूस करेंगे कि हम वाकई आवाज़ उठाने से ज़्यादा करारदादें, मजम्मती बयानात से आगे क्यों नहीं बढ़ पा रहे हैं? क्या मुस्लिम उम्मा में ये ताकत नहीं रही कि हम फ़लस्तीनियों के लिए इससे बढ़कर कुछ कर सकें, अमली इक़दामात कर सकें, हम प्रैक्टिकली कुछ कर सकें, या हम सिर्फ मजम्मती बयानात और करारदादें इससे आगे नहीं बढ़ पाएंगे? हमें बढ़ना होगा, अब नहीं तो कब, क्योंकि नस्ल कुशी की जा रही है फ़लस्तीनियों की। और अफसोस के साथ मैं कहूँगी, जब हम निहत्ते बच्चों की वीडियोज़ देखते हैं, जब हम देखते हैं कि हॉस्पिटल्स में बमबारी की जा रही है, वहां पे जिस तरह मासूम बच्चे, बिल्कुल जो अभी नौमौलूद बच्चे हैं, उनकी भी जब लाशें उठाई जाती हैं, जब उनको भी तदफीन उनकी की जाती है, तो क्या वहां पे जज्बात होंगे? आप यकीन जाने वो वीडियोस नहीं देखी जाती, मैं वो वीडियोस नहीं देख पाती। आप में से बहुत से लोग हैं जिनके मेरे वाले जज्बात होंगे, जिनके जलाल साहब वाले जज्बात होंगे, कि आप लोग भी वो वीडियोस नहीं देख पाते होंगे। किस तरह हम देखें वो वीडियोस? तो अगर हम कुछ कर सकते हैं तो अब, नहीं तो कब, हम कब करेंगे? वीडियोस मेरे अपने बच्चे हैं, मेरे कौम के बच्चे हैं, मेरे भंजे और भतीजे हैं, और मेरे कौम के बच्चे हैं। देखने में और महसूस करने में बड़ा फ़र्क होता है। जिसको चोट लगती इसी को महसूस होता है। बाकी उम्मत मुस्लिमा का जो आपने जिक्र किया है, बस उम्मत मुस्लिमा को मैं सिर्फ यही कहूँगा, गज़ा की अवाम, गज़ा के बच्चे हैं, आपको क़यामत दिन तक माफ़ नहीं करेंगे, क़यामत दिन तक माफ़ नहीं करेंगे। उम्मत मुस्लिमा को सिर्फ मैं इतना कहूँगा कि तैयार रही है। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सामने पेश होने के लिए, अल्लाह ताला के सामने पेश होने के लिए तैयार रही है। जो गज़ा में हुआ है मोहतरमा, शायद बदतर इसके लिए भी बिगल जाता है। इसके बावजूद भी हमारी उम्मत मुस्लिमा के पास मुज़म्मतों के अलावा और कुछ भी नहीं है। और जब ज़्यादा गुस्सा में आते तो कहते जी शदीद अल्फाजों में मुज़म्मत करते हैं। उम्मत मुस्लिमा के सामने हमारे बच्चों का खून, हमारा बच्चों का कत्ल आम किया जा रहा है। हमारे उम्मत मुस्लिमा के सामने ऐसा कौन सा जुर्म जो इसराइल ने ना किया हो उम्मत मुस्लिमा के सामने? क्या है उम्मत मुस्लिमा ने किया है? कुछ भी नहीं किया है, और ना ही कुछ करने का इनका इरादा है। आज मैं अगर आपसे सवाल कर लूँ, क्या ये 57 मुस्लिम मुल्क मिलकर कि पानी तक पहुँचा नहीं सकते गज़ा को? आप जंग को रोकना तो छोड़िए, जंग बंदी को छोड़िए, सब कुछ छोड़िए, पानी तक नहीं पहुँचा सकते। इस वक्त मोहतरमा गज़ा के अंदर एक रोटी तक नहीं है, एक पाव आटा नहीं है रोटी बनाने के लिए। जो मनाज़र गज़ा के अंदर है, मेरी कौम के साथ, मेरे बच्चों के साथ, अगर मैं कहूँ कि यकीन करें, इसके लिए तो बदतर बिगल जाता उम्मत मुस्लिमा का, कि दिल को बतानी दिल है, बदतर है, क्या है वो?
واقعی میں مسلمان ہیں؟ میں آپ سے سوال کر رہا ہوں، آپ ان سے واقعی میں یہ امت محمد صلی اللہ علیہ وسلم ہے؟ اگر یہ امت محمد صلی اللہ علیہ وسلم کی امت ہوتے تو کچھ نہ کچھ تو کرتے ہیں۔ 500 دن بہت ہوتے ہیں۔ 500 دن کیا نہیں کیا اسرائیل نے؟ اس کے باوجود بھی امت مسلمہ نے کچھ نہیں کیا سوا قراردادیں، سوا مذمتیں، اجلاسیں، اس سے آگے کچھ بھی نہیں ہے۔ امت مسلمہ میں اتنی ہمت نہیں ہے کہ وہ اسرائیل کی خلاف کسی بھی قسم کا کوئی اقدام کرنے کا۔ کیوں؟ اس لیے کہ امت مسلمہ کے اندر ایمان ختم ہوا۔ ان کا ایمان امریکہ پر ہے، اسرائیل پر ہے، ہر کسی کو اپنا معیشت کا فکر ہے، ہر کسی کو اپنا اقتدار کا فکر ہے، بس باقی غزہ کے عوام کا کسی کو کوئی فکر نہیں۔ اور آج میں آپ کو اور آپ کے ناظرین کو اس سے پہلے، اس پروگرام سے پہلے کسی اور نیوز چینل میں یہ بات کہہ کے آیا ہوں۔ اسرائیل نے، میں تو امید کروں گا کہ اس بات کو ہائی لائٹ کیا جائے، کیونکہ ہمارے پاس جو رپورٹس ہوتی ہیں وہ آپ کی میڈیا والے حضرات کا پاس نہیں ہوتی ہیں۔ اسرائیل اور اس کے ساتھ مغربی طاقتوں نے امت مسلموں کو آزمایا ہے 500 دن سے۔ دیکھ لیا کہ امت مسلمہ کے اندر غیرت کتنی ہے، حمیت کتنی ہے، مسلم امت کے اندر ایمان کتنا ہے۔ انہوں نے دیکھ لیا ایمان، حمیت، غیرت زیرو۔ اس لیے اب خطرہ مسجد الاقصی، اب خطرہ ہے مسجد الاقصی کی طرف، قبلہ اول کی طرف ہے۔ آج میں آپ کو بتا دوں، اور یہ اس معزز چینل میں میری یہ بات سیو کیجیے گا اور یاد رکھیے گا آپ، اگر امت مسلمہ کا یہ حال رہا تو یہ خبیث ناجائز ریاست اسرائیل مسجد الاقصی قبلہ اول کو شہید کر دیں گے۔ آج تک مجھے بتائیے کوئی ایسا پیش گوئی جلال الفر نے کیا ہو اور وہ درست ثابت نہ ہو؟ اس پاکستان پاک میڈیا میں، چاہے وہ انڈین میڈیا میں، کہیں بھی ہو، آج لکھ لے یہ تاریخ 6 مارچ 2025، اگر امت مسلمہ کا یہ حال رہا، قبلہ اول کو مسجد الاقصی کو شہید کرنے کی پوری تیاری ہو چکی ہے، اور یہ 500 دن جو میرے عوام کے، میرے قوم کا خون بہایا جا رہا ہے، یہ صرف ایک امتحان ہے۔ چیک کر رہے ہیں وہ امت مسلمہ کو کہ وہ امت مسلمہ کچھ نہیں کیا۔ امت مسلمہ محترمہ، میرے بچوں کی لاش ہوا میں اڑ رہی ہے، پھر بھی امت مسلمہ کو کچھ نہیں ہے، ان کو اوپر کوئی اثر نہیں ہوا۔ مجھے ایک بات بتائیے، ایک چیز مجھے بتائیے جو اسرائیل نے نہ کیا ہو غزہ کے اندر، اس 40 کلومیٹر کے اندر ہے۔ غزہ اتنی بڑی نہیں ہے، لوگ یہ سمجھتے غزہ صوبہ سندھ جتنا ہے یا کوئی بلوچستان جتنا، غزہ 40 کلومیٹر ہے جی۔ اس 40 کلومیٹر کے اندر صرف 18 رمضان سے لے کر اب تک 1335 شہید ہیں، 1335 شہید ہیں۔ آج محترمہ میرے بچے تقریباً 22,000 فلسطینی بچے شہید ہیں، 22,000۔ کیا یہ دہشت گرد ہے؟ کیا یہ جو 22,000 فلسطینی شہید بچے ہیں، 2 4 5 سال کے بچے ہیں، کیا یہ دہشت گرد ہیں؟ آج آپ غزہ کی گلیوں میں، گھروں میں تقریباً 21,000 فلسطینی بچے جو یتیم ہیں، جن کا کوئی بچہ ہی نہیں ہے، نہ ماں، نہ باپ، نہ بہن، نہ بھائی ہے۔ اس سے بڑھ کر اور کیا چاہیے امت مسلمہ کو؟ شرم آنا چاہیے امت مسلمہ کو۔ امت مسلمہ کا نام آپ میرے سامنے اور کسی فلسطینی کا سامنے نہ لے تو بہتر ہے، کیونکہ مجھے آپ بتائیے کہ امت مسلمہ کس چیز کا مسلمان ہے، کدھر کا مسلمان ہے؟ میں آپ کے جذبات کو سمجھ سکتی ہوں جلال صاحب،